சங்கல்ப முத்திரையில் உக்காந்துக்கோங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரிஞ்சவா சங்கல்பத்தை பண்ணுங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரியாதவா தாயாரையும் பெருமாளையும் ప్రార్థన பண்ணுங்கோ. అందరూ మీ యొక్క గోత్రము, నామధేయ నక్షత్రము, మీ కుటుంబంలోని సభ్యుల యొక్క నామధేయ నక్షత్రము మనసులో ఒకసారి సంకల్పాన్ని చేయండి. எல்லாரும் உங்களுடைய கோத்திரம், நாமதேய நட்சத்திரம், குடும்பத்தில் எல்லாருடைய நாமதேய நட்சத்திரம் மனசுல ஒரு வாட்டி சங்கல்பத்தை பண்ணுங்கோ. சர்வேஷாம் பக்தஜனானாம் க்ஷேமஸ்தைரிய விஜய வீரிய அபய ஆயுராரோக்கிய ஐஸ்வர்ய அபிவிருத்தியர்த்தம் தர்மார்த்த काम्यमोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थम मनोवांछता फलसिद्ध्यर्थम राजद्वारे सर्वकार्य अनुकूलता सिद्ध्यर्थम आरोग्य दृढ़गात्र वज्रशरीराभिवृद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री पद्मावती श्रीनिवास कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थम कल्याण महोत्सवम आचार्य मुखेन अध्यकरिष्ये सर्वं श्री वेंकटेशार्पणमस्तु. गोविंदा. कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते. नमः ಪದ್ಮಾವತಿ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಿಯಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ಸ್ವಾಮಿಯಂತೆ ಪ್ರತಿನಿತ್ಯವೂ ಕೂಡ ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಭಕ್ತರಿಂದ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವಾದಿಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಉದ್ಧರಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಇದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿ ಚಾನೆಲ್ ನಂಬರ್ 3 ಎಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ಜನದ ಒಟ್ಟಿಗೆ ಹಾಗೂ ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿರತಕ್ಕಂತಹ, ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡತಕ್ಕಂತಹ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ, ಕನ್ನಡವನ್ನು ಇಷ್ಟಪಡತಕ್ಕಂತಹ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ಹಂಚಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾಗ್ಯವಂತರು. ಆ ತಾಯಿಯ ಉತ್ಸವದ ನೇರ ಪ್ರಸಾರದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳತಕ್ಕಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಮೇ ವೈಶ ವೃಣತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಸೇಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಮ್. ಸ್ವಾಮಿ ಯಾರನ್ನು ಆರಿಸಿಕೊಳ್ತಾನೋ ಅಂಥವರನ್ನು ಮಾತ್ರ ತನ್ನ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗುವಂತೆ ಮಾಡ್ತಾರಂತೆ, ಅಂಥವರಿಗೆ ಸಜ್ಜನರ ಸಹವಾಸವನ್ನು ನೀಡ್ತಾರಂತೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸೇರಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಎನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸುವಂತಹದ್ದು. ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅಥವಾ ಅದನ್ನು ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ತಾರೆ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಕಟ್ಟಕಡೆಯಲ್ಲಿ ಆಚರಿಸಿ ಆ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಅರ್ಪಿಸಿ ನಂತರ ಆ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ತಾಯಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೋ ಅಥವಾ ಪೃಥಕ್ಕಾದಂತಹ ಸ್ಥಳದಲ್ಲಿಯೋ ಇರಿಸಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರುಳಿಗೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಎಂಬುದಾಗಿ. ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ ಇರುತ್ತದೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ, ಈ ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸ್ತಾ ಇದ್ದರೆ ಆ ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ನಾವು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯದ ದರ್ಶನವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುವಂತಹದ್ದು. ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಪಾರಾಯಣ ಪ್ರಿಯನನ್ನು ಸ್ತುತಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು.
ಸದಾಗಮೈಕ ವಿಜ್ಞೇಯನಾದಂತಹವನು ಆ ಸ್ವಾಮಿ. ಅಂತಹ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಸದಾಗಮಗಳು ಅಂತಂದು ಹೇಳಿದಾಗ ರಾಮಾಯಣ ಮಹಾಭಾರತ ಸ್ವಾಮಿಯ ಸರ್ವೋತ್ತಮತ್ವವನ್ನು ಪ್ರತಿಪಾದನೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಏನೇನಿದ್ದಾವೆ ವಾಂಗ್ಮಯ, ಅವುಗಳೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಸದಾಗಮ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಸಿಕೊಳ್ಳಲ್ಪಡುತ್ತದೆ. ಅಂತಹ ಸದಾಗಮಗಳಿಂದ ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ಪ್ರತಿಪಾದ್ಯನಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ಇದು ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರು ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ಥಾನಮಾನದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥವರಾಗಿದ್ದಾರೆ. ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿ ಆ ತಾಯಿ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ. ಪವಿತ್ರೇಣ ಪುನಾಹಿಮಾ ಶುಕ್ರೇಣ ದೇವದೇಜ್ಯತೆ ಅಗ್ನೇ ಕ್ರತ್ವಾಕ್ರದೋ ಗುಮ್ರಣೋ ಯತ್ತೆ ಪವಿತ್ರಮರ್ಚಷಿ ಅಗ್ನೇ ವಿದತಮಂತರ ಬ್ರಹ್ಮತೇನ ಪುನೀಮಹೇ ಭಾಭ್ಯಾಂ ದೇವಸವಿದಃ ಪವಿತ್ರೇಣ ಸವೇನ ಚ ಇದಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುನೀಮಹೇ ವೈಶ್ವದೇವಿ ಪುನತಿ ದೇವ್ಯಾಗಾತ್ ಯಸ್ಯೈ ಬಹ್ವೀ ಸ್ತನುವೋ ವೇದವೃಕ್ಷಾಃ ಅಯಾಮದಂತಸ್ಸಧಮಾದ್ಯೇಷೋ ವಯಗ್ಸ್ಯಾಮಪದಯೋರಯೀಣಾಂ ವೈಶ್ವಾನರೋ ರಶ್ಮಿಭಿರ್ಮಾ ಪುನಾತೋ ಪಾದಪ್ರಾಣೇನ ಶಿರೋಮಯೋ ಭೋಃ या वा पृथिवी वैसापयोभिः दावरी यज्ञे मा पुनीतां बृहद्भिः सविधस्त्रिभिः परिशिष्टैर्देवमन्मभिः अग्ने रक्षैः पुनाहिमा तेन देवा अपुनता तेनापो दिव्यङ्कसः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानेरध्येते ऋषिभिः संहतकं रसं सर्वकं सपोतमश्नाति सदिदं मातरिश्वना पावमानेर्या अध्येते ऋषिभिः संहतकं रसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पिर्मथोदकं पावमानी स्वस्य यनीः सुदुघ्राहि वयस्वतीः ऋषिभिः संहतो रसः ब्राह्मणे समृतकं हितं पावमानीर्दिशन्तु नः इमं लोकमथो अमं कामान् समर्थयन्तु नः देवैर्देवैः समाभृताः पावमानी स्वस्य यनीः सुदुघ्राहि घृतश्च्युतः ऋषिभिः संहतो रसः ब्राह्मणे समृतकं हितं तेन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं सदाज्ञामकं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति पुनातो सोमस्वस्यावरुणः समीच्या यमो राजा प्रमृणाभिपुनातु मा यातवेदा मोक्षयन्त्या पुनातो भोर्भुवस्सुवः तच्छय्यारावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातभेषजम् सन्नास्तद्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सत्सततैवैते दूराङ्गं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मयमनः शुभसङ्कल्पमस्तु पितन्नस्तोषं महाधर्मानन्तवेषे यस्य त्रुतो व्योजसावत्रं विपर्वमध्यजात् अन्वितानमते त्वं मन्यासे सञ्जानस्कृधे क्रत्वे दक्षाजनो हिरप्रणआयो अघोषितारिषः शने बालप्रदष्टके या देवानामशिश्वसा ऋषस्वाहव्यमाहुतं प्रजां देविदिढ्ढिनः पञ्चानद्यतरत्वतेमपेयन्ति सस्रोदतः सरस्वते तुपं तदा चोदेते भावत्सरिते
तमग्ने प्रथमो अङ्गिरार्षिद्देवो देवानामपवः शिवः सखा तवो व्रते कवयो विद्मनामसो जायन्तमरुतो भ्राजदिष्टयः तन्नो अग्ने तव देवपायभिर्मघो नो रक्षतन्वश्च वन्द्या रातातोगश्च तनाजे गवावश्च नेमे षड्रक्षामानस्तवो व्रते उत्तानाजामवाभराज कृत्वान् सत्यप्रवेतावृषानं जजान अरिषस्तो अपरुषादश्च पादयुलायास्पुत्र वजुनाजनष्ट इलायास्त्वापदे वजन्नाभा पृथिव्याधि जाता वेदो हृदिमह्यग्ने हव्यायवोः प्लावे प्रमन्महे सपधानायाशोषमा अङ्गोषं गर्वानथे अङ्गिरस्वते सुवृत्तवित्तपदरिग्निजायार्चा कन्नरे विश्रोदाय प्रवो महे महिनमो वरध्वमाङ्गोष्यग्सवधानाय साम येन पूर्वे पितरः पतज्ञा अर्चन्तो अङ्गिरसोगा अविन्दन् इच्छन्ति त्वा सौम्याथः शृण्वन्ति सोमं ददाति प्रजा अग्नते तितिक्षन्ते अभिषस्तिं जनानामिन्द्रत्वता कश्चन हि प्राकेतः न ते दूरे पारमाचित्रजाग्यस्यातु प्रजा हि हरिवो हरिभ्यां तिराजविष्टे सवानागते मायुक्ताग्रावानः समिधाने अग्नौ अशाक्लयच्च प्रधानासुपप्रेग्गस्तर्षामुप्सां व्रजनश्च गोपाम् परेषु जाग्गशिक्षितिग्गस्रवा सञ्चयन्तन्ता मनोमदेमसोमा सोमो देनग् सोमो अर्वन्तमासग् सोमो वीरङ्कर्मण्यं ददाति साधन्यं विदत्यग् सफेजं विदस्वानं यो ददात तस्मै त्वमिमावोषधे त्वमविद्वा त्वमपो अजनयत्वङ्गाः त्वमाता तन्तोर्वन्तरिक्षं त्वं ज्योतिषावितमोऽवर्त देवेनानो मनासा देवसोमराजो बाहग्गसाकसावण्णभयुध्य मात्वाता नदेशेषे वीर्यस्योपज अभ्यप्रतिगच्छाकयष्टौ अष्टौ यज्ञककुभपृथिव्यास्त्रेधन्वयो जाना सप्तसिन्धोन् हिरण्याक्षसाविता देव आघाततत्रत्रादाजुषे वार्याणि हिरण्यपाणिः सविता वितर्षणरुपेद्या वा पृथिवी अन्तरीयते अपामे एवां वदते वेदशौर्यामभिकृष्टान्वदासाद्यामृणोति हिरण्यस्तोऽसोरस्सुणेतस्सो मृळेकस्व वा आयात्तुर्वाङ् अपसेधन् रक्षसो जातदानानस्ता अद्येव प्रातितोषं गृह्णानः एते बन्धाः सवितः पूर्व्यासो रेणवस्य कृता अन्तरिक्षे तेभिर्न अद्यपतिभिः सुगेभिरक्षाचनो अदेजब्रूहि देव उभावे बतवस्य नो भारः सर्मा यच्छतम् अभिद्रयाभिरोचभिः अप्रणदेवस्य नावाचमज्ञागतन्नो दस्रावृषणामनीषाम् अद्योत्येवादे निक्वा एवां व्रजेनो भवतं वाजदतु तुभिरत्तभिः परे पातमस्मानरट्टभिरस्य नासौभागेभिः तन्नो मित्रो वरो न मामहन्तमदे दच्छन्द पृथिवेव तद्यौः आकष्टेन तजत वर्तमानो निवेदयन्नमृतं मर्त्यञ्च हिरण्यजेन तपितारतेना देवो जातभुवाराणि पश्यन् आरात्रिपात्ते वग्रजपितरप्रायदामाभिः दिवः सदा अग्रजपगते विदट्टधात्वेषं वर्तते तमाः पुषस्तच्छित्रमाभारास्मभ्यं वाजनीवति येनातो कञ्चतनाजन्तधामाहे प्रातर्जितं बगामुग्रग्रहुवेम वयं पुत्रमदितेर्यो विधत्त आद्रच्छिद्यं मन्यमानस्तुरच्छिद्राजाच्छिद्यं बकं भक्षेत्याह पूषन्तवो व्रते वयन्नरिष्येम कदाचन स्तोतारस्तैहस्मासि पतस्पातः परेपतिं वदस्याकामेन कृतो अभ्यानलर्कं तनो राधश्चुरुदश्चन्द्राग्राधियं धियग्गदेशदाति प्रपोष तेने पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् तद्विप्रासो विपण्यवो जागृवाग्रधः समिन्दते विष्णोर्यत्परमं पदम् घृतवाते भुवानानामभिश्रयोर्वे वृक्षे मादुजुगे सुपेशस
द्यावा पृथिवीवरोरश्च धर्मानाविष्कापिते अजरे भूरिरे तथा येन सपत्ना अपते भवन्त्विन्द्राग्निभ्यामुपपादामहेतान् तथा वो रुद्रादित्या उपरिस्पृथं मोग्रं चेत्तारमधिराजमक्रन् आनासत्यात्रिभिरेकादशेरिह देवेभिर्जातं मधुपेजमस्विना राजस्तारिष्टं निरपाग्गसमिक्षदग्गसेदातन्देशो भवादग्गस च भुवा एष वस्तोमो मरुतय्यङ्गेर्मान्धार्यस्य मान्यश्च कारोः एषाया ज्येष्ठतन्वे भयां विद्यामेषं व्रजनं जिरदानं सहस्तोमा सह छन्दत आवृतः सह प्रामारुषाय सप्तदैव्याः पूर्वेषां पन्थावणजश्च धीरा अन्वालेभिरत्यो नरस्मिन् आयुष्यं वर्चस्सग्गराजस्पोषमोद्भिदम् इदग्गहिरण्यं वर्चस्वज्जयद्राजवेशतधुमां न तद्रक्षाग्गचनपेदाजास्तारन्ति देवानामोजप्रथमजग्गकेतत् योऽपि पर्ते दाक्षायनग्गहिरण्यग्गदते पेशकणते दीर्घमायुः समानुष्येषकणते दीर्घमायुः यदा भद्रं दाक्षायना हिरण्यग्गततानीकायसुमनस्यमानाः तन्माभद्रामि सतसा आरदायायट्पाञ्जरदष्टर्यथासम् उदनो हिद्बुद्धश्रुणोत्तदेकापात्पतिवेदामुद्रः विश्वे देवारदावृतो हुवानात्पुता मन्त्रः कविधस्तावन्तो हिमागिरा आदित्येभ्यो गदस्रोऽसनाद्राजभ्यो जक्वा आजगोमि शृणोतो मित्रो अर्यमाभगो नत्सविजातो वरो नो दक्षो अग्गतः सप्तर्षाज प्रतिहितास्तरे सप्तरक्षन्ति सदमप्रमादम् सप्तापश्वपातो लोकमे यत्तत्र जाग्रतो अस्तप्रजो तत्र ततो ओजदेवो उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवजन्तश्चेमः उपप्रयन्तमरदस्वदारा वजन्द्रभ्रासोर्बावास च प्रणूनं ब्रह्माणस्पतिर्मन्त्रं वदत्यख्यम् यस्मिन्निन्द्रो वरो नो मित्रो अर्यमा देवावोकाग्गजक्रिर ब्रह्माणस्पते त्वमच्चयन्त सूक्तस्य भोजतनायञ्च जन्म विश्वं तद्भद्रयदवन्तु देवा प्रगद्वा देव विदते सुवीराः इमा विश्वा विश्वकर्मायो न पितान्नापतेर्नश्च नो देहि देवासवितप्रसोभयज्ञं प्रसोभयज्ञपातिं भगाय दिव्यो गन्धर्वक् तपोक् तन्न पुनादवाचस्पतर्वाचन्न स्वदतो विश्वान् देवतविदद्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्न आशुव विभक्तारग्ग अवामहे वसो अच्छित्रस्य राधतः कवितारं प्रचक्षासं ब्रह्माणे ब्राह्मणं क्षत्राजा राजन्यं मरुद्धो वैश्यं तपासे शूद्रं तपासे तस्कारन्नारकाय वीरहणं पाप्मणे अक्षयभमाक्षयाय अयोगों कामाय पुग्गश्चलोमतिकृष्टाय मागजम् वृत्ताय सूतं गीताय शैलोषं धर्माय सभाचरं नरिष्टाये बलं धर्माजारे भग्ग असायकारे मानन्दाय त्रेषकं प्रमदे कुमारे पुत्रं मेधाय रतकारं धैर्याय दक्षानं तपासे कौलालं माजाय कर्मारग्गरूपाय मणिकारग्ग शुभेवपग्गसारभ्याय इषुकारग्गः वेदानुष्कारम् धर्माणे ज्याकारं जट्टायारुज्यसत्यं मृत्यवे प्रभयमन्तागाय शनिरं न देव्यपाञ्जष्टमृक्षेका अभ्योणैषा आदम्बुरुषव्याघ्राय दुर्मदं गन्धर्वाप्सरोभ्यो व्रात्यं प्रयुभ्यवन्मत्तग्गधप्रदेवजनेभ्यो प्रादिपतमय अभ्यक्तवमीर्यताय अकेतवं पिताजेभ्यो विदलकारी या आदुदाने अभ्यकण्ठकेकारी सन्धय जारंगे गायो अपपदे मात्ते परे वित्तं नररत्ते परे विधानमरा अध्यायेतदशपदं निष्ठत्ते पेरसारे संज्ञानाय स्वरकारे सकामोऽध्यायो पदतं वर्णाय नृतं बलाय पदां चादेव्यकुब्जं प्रमुदे वामनन्दार्भ्यश्रामङ्गस्वप्नायान्दमधर्माय बधिरं पवित्राय विषजम्
प्रज्ञानाय नक्षत्रधरसमाचक्षाय प्रत्यनामुपचक्षाय अभिप्रत्यनं मर्यादाय प्रत्यविभागम् अर्मेभ्योऽस्तिपं जवाय स्वपं पुष्टे गोपालं वीर्याय विपालं तेजपालमिराय केनासम् कीलालाय सुराकारं भद्राय गृहभग्गश्रेयाय वित्तधमाध्यक्षाय नक्षत्रारम् वाजयेदार्वागारं प्रभाय अग्नेदं भद्रस्य विष्टपाय विषत्तारं वरदट्टाय नागाय वरदट्टारम् देवलोकाय वेदतारं मनुष्यलोकाय प्रकर्तारक् सर्वेभ्यो लोकेभ्योपधेत्तारमवारुत्ते पदायोपमन्तितारम् मेधाय वासपल्पोळीं प्राकामाय रजयित्रीं हृदयस्तेरहृदयं वैराहत्याय पितोनं विवित्ते क्षत्तारमोपद्रट्याय नक्षत्तारं बलायानुधरं भूम्ने पारिष्कन्दम् प्रियाय प्रियवादिनमरिट्यास्तदादग्गस्वर्गाय लोकाय भागदुगं वरजिट्टाय नागाय परवेट्टारम् मन्यवे यत्तापं क्रोधाय नधरं योगाय योक्तारग्गदोगाय विदुत्तारं क्षेमाय विमोत्तारमुत्कोलनिकोलेभ्य दृष्टिनम् अपोषे मानस्कृतज्ञशीलायाञ्जनीकारीं निरृत्ते कौधकारी यमायासु यमायाजमसो मदर्भ्यो वातो गाग्गसंवत्सराज पर्यायिनी अम्बरवत्सराज बीजातामितावत्सराजातीत्वारे विद्वत्सराज आदिष्कद्वारे वत्सराज विदज्जराग्गसंवत्सराय पल्यग्नेमभ्यो दिनसन्तग्ग साध्येभ्यच्छर्मम्नम् सरोभ्यो दैवरमोपस्तावाराभ्यो दासं वै सन्ताभ्यो भयन्दन्नड्बलाभ्यः सौष्कालम् वाराज मार्गरमा वाराज केवर्तं तीर्थेभ्य आन्दं विषमेभ्यो मैनालं स्वनेभ्यः पर्णागङ्गुहाभ्यः किरादग्गदानुभ्यो जम्बाकं पर्वादेभ्यः किं पौरुषं वेवत्साय एवोल्कसंवर्णाय रण्यकारं तुलाय एवानजं वत्सादोषाय ग्लविनं विश्वेभ्यो भूतेभ्यः सिद्मलम् भूत्ते जागरणमभूत्ते स्वपरमात्ते जनभाजनं वृद्ध्या अपकल्पग्गदग्गधराज प्रच्छितम् अक्षराज जागतवं कृताज आदिनवधरसं त्रेधाय कल्पिनं द्वापराजादिकल्पिनामात्कन्दाय दपात्तानं वृत्तवेगो विच्छमन्ताकाजको घातं क्षुदे योगां वेकन्तं भिक्षामाणमुपतिष्ठाद दुष्कृताय तराकाचार्यं पाप्मने थैलकम् प्रतिश्रुत्याय अर्तनं घोषाय पशमन्ताय भगवादिनामनन्ताय मोगग्गशब्दाय लम्बराघातं महासेवीनावादं क्रोधाय तोणवद्ममापरस्पराज सङ्गद्वं वनाय वनपमन्यतोरण्याय तावपम् धर्माय भुग्गश्चलोङ्गासाय कारीं जाता चेदाबल्याङ्ग्रामण्यं गणाकमभिक्रोधकन्तान्महादय वीणावादं पानिग्नं तोणवद्गं तान् वृत्ताय आनन्दाय तलवम् अग्नजपेवानं पृथिव्यपेडसर्पिणं वाजवे चाण्डालमन्तरिक्षाय वग्गदनत्यनं दिवे कालजग्गदौर्याय अर्यक्षम् नक्षत्रेभ्यं विरं चन्द्रमासे किलासमन्ने शुक्लं पिङ्गाक्षरात्रे कृष्णं पिङ्गाक्षम् अथैता नट्टो विरोपाणालाभते दे शुक्लं चादे कृष्णं चादे दीर्घं चादे क्रस्वं च अधिस्थूलं चादे कृतं चादे कौल्वं चादे लोमसं चादोद्रा अब्राह्मणास्ते प्राजापत्याः मागतपुग्गश्चले क्लेभक्ले तवोदोद्रा अब्राह्मणास्ते प्राजापत्याः सहस्रशीर्ष पुरुषः सहस्राक्षः सहस्रापात् सभूमिग् सर्वदस्पृत्वाद्यादिष्टदशाङ्गुलं पुरुष एवेदग् सर्वं यद्भूतं यच्छाभाव्यम् उतामृतत्वस्येषा नो यदन्नेणातिरोहति एतावानश्च महिमातोऽज्याय अग्गश्च पुरुषः पादोश्च विश्वाभूतानि त्रिपादश्चामृतं दिवि उपादोद्गवधेत्पुरुषः पादोश्चेकाभावत्पुनाः अतो विश्वं वक्रामः सासरानसने अभि ततो अविरालजायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यारुच्यत पश्चात् भूमिमतो पुरः तस्माद्यज्ञाः सर्वतः सम्भृतं वृषदाज्यं
वसोऽग्रस्ताग्रश्चक्रे वाजव्यानारण्याग्राम्याश्चय तस्माज्जज्ञाः सर्वतरतः सामानजज्ञर छन्दा अग्रजज्ञर तस्मादजायत तस्मादस्वा अजायन्त एकेतो अभजातः गावो जज्ञर तस्माज्जात अजावजाः तयज्ञं वर्गेषु प्रोक्षन् परोषं जातमकृतः तेना देव आयजन्त साध्यार्षायस्थय यत्परोषं यथा दुःखतिथा व्याकल्पयन् मुखङ्कमस्यासे किं बाहो किमोरोपाधा उच्येत ब्राह्मणश्च मुखमासेद्बाहुराजन्यकृतः ऊरुतदश्च यद्वयस्य पद्व्याग्रशूद्रो अजायत चन्द्रमा मनासो जातश्चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्र अद्वायश्च प्राणश्च मुखादग्निराजायत आभ्या आसीदन्तरिक्षज्ञश्रेष्ठोऽद्यौ समावर्तत पद्भ्यां भूमिद्विसहस्रोत्रा तथा लोकाौ अकल्पयन् यत्परोषेण अभिषा देवा यज्ञमदन्वत वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रेष्म यद्मः सरद्गविः सप्तसमितकृताः देवायत्यज्ञं तन्वानापद्धन् पुरुषं पशुं यज्ञेन यज्ञमायजन्त देवास्थानधर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानसचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्य सम्भूतपृथिवीरथा अच्च विश्वकर्मणः समावर्तताग्रे तस्य त्वष्टा विदधद्रूपमेतन्मत्तस्य देवत्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमासः परस्तात् तमेव वेदित्वा ते मृत्युमेति नान्यः पन्थः विद्यते जनाय प्रजापातिश्चरति गर्भे अन्तरजायमानोपभुजा विजायते तस्य योनिं परे पश्यन्ति धीरात् तस्मिन्नतस्तुर्भुवानानि विश्वा यो देवेभ्य आदपात यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातो नमो ऋचाय ब्राह्मणे ऋचं ब्राह्मं जनयन्तो देवा अग्रे ततब्रुवन् यस्तैवं ब्राह्मणो विद्यास्तस्य देवा तन्वते श्रेष्ठते लक्ष्मे जपत्याहोरात्रे पार्श्वे नक्षत्रानुरूपमस्य नं व्यात्तम् इष्टन्नेषाणामम्मायिषाण सर्वलोकं मायिषाण तदेवाग्निस्तदा आदित्यस्तद्वायुस्तदो चन्द्रमाः तदेव शुक्रं तद्ब्रह्म तदापस्तत्प्रजापातिः सर्वे निमेषा जज्ञरे विद्युतः पुरुषादधि नैनामोद्दन्नतर्यञ्चन्न मध्ये परे जग्रपदे न तस्य प्रतिमास्ति यस्य नामा महद्यसाः हिरण्यगर्भयत्येषः एषो आदेव प्रतिशो न सर्वाः पूर्वोह जातस्य गर्भे अन्तः स एव जातस्य जारिष्यमाण प्रत्यञ्जनाश्चिट्टति सर्वतोमुखः यस्मान्न जातयत्येषः वेणत्तत्त्वस्य निहितं गुहासद्यत्र विश्वं भवत्येकानीलम् तस्मिन्नदग्गसञ्चविचैति सर्वग्गसवोतप्रोतश्च विभो प्रजासु तद्वो चेतमुतन्न विद्वाङ्गन्धर्वो धाम विभृतं गुहासते
वीणे पदारिणिः तागुहात्सयस्ता निवेदस पिता सत् स नो बन्धुर्जनिता सपीदाता दामा निवेदभुवानानि विश्वा यत्रा देवा अमृता मानसाना तृतीयधामन्नद्ये राजन्त परेत्या भूतानि परेत्या लोकान् परेत्य सर्वा अप्रतिशोदितश्च उपस्थाय प्रथमजामतश्चात्मनात्मानामपि संविवेद परिद्या वा पृथिवी सज्जयित्वा परे लोकान् परिधि सपरिस्वाह ततश्च तन्तं वितातं वितरत्य तदा पश्य तदा भवत्तदा आसीत् तदा तस्पतिमद्भूतं प्रियमिन्द्रश्च काम्यं तनिं मेधामायाजगस्वाहा यां मेधां देवगणा पितरश्च उपासते तया मामध्यमेधयाग्ने मेधावीरं कुरु स्वाहा इदं मे ब्रह्मादक्षत्रं शोभेश्रियामस्तुतां मयि देवा दादश्रियमुत्तामां तस्यैत स्वाहा मयि प्रजापति प्रजा असृजता ता सृष्टा न प्राजायन्ता सोऽग्निरगामयता अहमिमा प्रजनये यमिति स प्रजापतये शुचमदधात् सोऽशोचत् प्रजामिच्छमानः तस्माद्यञ्च प्रजा भुनक्ति यञ्जना ता उभौ शोचत प्रजामिच्छमानौ ता स्वग्निमप्यसृजत् ता अग्निरध्ययेत् सोमो रेतो दधात् सविता प्राजनयत् सरस्वती वाचमदधात् पोषा पोषयत् ते वा एते 3 संवत्सरस्य प्रयुज्यन्ते ते देवाः पुष्टिपदयः संवत्सरो वै प्रजापतिः संवत्सरेणैवास्मै प्रजा प्राजनयत् ता प्रजा जाता मरुतोऽघ्नन् अस्मानविनः प्रायक्षतेति स एतं प्रजापतिन्मारुतकं सप्तकपालमुपश्यत् तन्निरवोपत् ततो वै प्रजाभ्यो कल्पता यन्मारुतो निरुप्यते यज्ञस्य क्लृप्त्यैः प्रजानामघाताय सप्तकपालो भवति सप्तगणा वै मरुतः गणस एवास्मै विसङ्कल्पयति स प्रजापतिरशोचत् या पूर्वा प्रजा असृक्षि मरुतस्ता अवधिषुः कथमपरात् सुझेजेति तस्य सूक्ष्म आण्डं भूतन्निरवर्तता तद्युदहरत् तदपोषयत् तत्प्राजायताम् आण्डस्य वा एतद्रूपं यदामिक्षा यद्युद्धरति प्रजा एव तद्यजमानः पोषयति वैश्वदेव्यामिक्षा भवति वैश्वदेव्यो वै प्रजा एवास्मै प्रजनयति वाजिनमानयति प्रजा स्वेव प्रजाता सुरेतो दधाति या वा पृथिव्य एककपालो भवति प्रजा एव प्रजाता या वा पृथिवीभ्यामुभयतः परिगृह्णाति एवासुराः संयत्ता आसन् सोऽग्निरब्रवीत् मामग्रे यजता मया मुखेनासुराञ्जेष्यथेति मान् द्वितीयमिति सोमोऽब्रवीत् मया राज्ञा जेष्यथेति मान् तृतीयमिति सविता मया प्रसूता जेष्यथेति मां चतुर्थीमिति सरस्वती इन्द्रियं वोहन्धाश्रयामीति मां पञ्चममिति पूषा मया प्रतिष्ठया जेष्यथेति ते अग्निनामुखेनासुरानजयन् सोमेन राज्ञा सवित्रा प्रसूताः सरस्वतीन्द्रियमदधात् पूषा प्रतिष्ठासीत् ततो वै देवा व्यजयन्ताम् पूषा पोषेत् ते वा एते 3 संवत्सरस्य प्रयुज्यन्ते ये देवाः पुष्टिपदयः संवत्सरो वै प्रजापतिः संवत्सरेणैवास्मै प्रजाः प्राजनयत् ता प्रजा जाता मरुतोऽघ्नन् अस्मानपि न प्रायुक्षतेति स एतं प्रजापतिन्मारुतकं सप्तकपालमुपश्यत् तन्निरवपत् ततो वै प्रजाभ्यो कल्पता यन्मारुतो निरुप्यते यज्ञस्य कल्प्तिः प्रजानामघाताय सप्तकपालो भवति सप्तगणा वै मरुतः गणस एवास्मै विसङ्कल्पयति स प्रजापतिरशोचत् या पूर्वा प्रजा असृक्षि मरुतस्ता अवधिषुः कथमपरात् जेजेति तस्य सूक्ष्म आण्डं भूतन्निरवर्तताम् तद्व्युदहरत् तदपोषयत् तत्प्राजायताम् आण्डस्य वा एतद्रूपं यदामिक्षा यद्युद्धरति प्रजा एव तद्यजमानः पोषयति वैश्वदेव्यामिक्षा भवति वैश्वदेव्यो वै प्रजा एवास्मै प्रजनयति वाजिनमानयति प्रजा स्वेव प्रजाता सुरेतो दधाति
या वा पृथिव्य एककपालो भवति प्रजा एव प्रजाताद्या वा पृथिवीभ्यामुभयतः परिगृह्णाति एवासुराः संयत्ता आसन् सोऽग्निरब्रवीत् मामग्रे यजदा मया मुखेनासुरान् जेष्यसेति मां द्वितीयमिति सोमो अब्रवीत् मया राज्ञा जेष्यसेति मां तृतीयमिति सविता मया प्रसूता जेष्यसेति मां चतुर्थीमिति सरस्वती इन्द्रियं वोहन्धास्यामीति मां पञ्चममिति पूषा मया प्रतिष्ठया जेष्यसेति ते अग्निना मुखेनासुरान् जयन् सोमेन राज्ञां सवित्रा प्रसूताः सरस्वतीन्द्रियमदधात् पूषा प्रतिष्ठासीत् ततो वै देवा व्यजयन्तां यदेतानि हविगुंषि निरूप्यन्ते विजित्यै औत्तरवेदिमुपवपति पशवो वा उत्तरवेदिः अजातायि वक्ये तर्हि पशवः त्रिवृत्बर्हिर्भवति माता पिता पुत्रः तदेव तन्मिथुनम् उल्बङ्गर्भो जरायु तदेव तन्मिथुनम् त्रेधा बर्हिः सन्नद्धं भवति त्रय इमे लोकाः येष्वेव लोकेषु प्रतितिष्ठति एकधा पुनः सन्नद्धं भवति एकैव ह्ययन् लोकः अस्मिन्नेव तेन लोके प्रतितिष्ठति प्रसवो भवन्ति प्रथमजामेव पुष्टिमवरुन्धे प्रथमजो वत्सो दक्षिणा समृद्ध्यै वृषदाज्यं गृह्णाति पशवो वै वृषदाज्यं पशूनेवावरुन्धे पञ्चगृहीतं भवति तां हि पशवः बहुरूपं भवति बहुरूपा हि पशवः समृद्ध्यै अग्निं मन्थन्ति अग्निमुखा वै प्रजापति प्रजा असृजता यदग्निं मन्थन्ति अग्निमुखा एव तत्प्रजा यजमानः सृजते नवप्रयाजा युज्यन्ते नवानो याजाः अष्टौ हविगुंषि द्वावाघारौ द्वावाज्यभागौ त्रिकंसत्सम्पद्यन्ते त्रिकंसदक्षरा विराट् अन्नं विराट् विराजैवान्नाद्यमवरुन्धे यजमानो वा एककपालः तेज आज्यं यदेककपाल आज्यमानयति यजमानमेव तेजसा समर्थयति यजमानो वा एककपालः पशव आज्यं यदेककपाल आज्यमानयति यजमानमेव पशुभिः समर्थयति यदल्पमानयेत् अल्पायेनं बसवो भुञ्जन्त उपतिष्ठेरन् यद्बह्वानयेत् बहवयेनं बसवो भुञ्जन्त उपतिष्ठेरन् बह्वानि याविपृष्ठं कुर्यात् बहव एवैनं बसवो भुञ्जन्त उपतिष्ठन्ते यजमानो वा एककपालः यदेककपालस्यावद्येत् यजमानस्यावद्येत् उद्वामाद्येत् यजमानः प्रवामीयेत सकृते बहोतव्यः सकृति वै सुवर्गो लोकः उक्त्वा विजुहोति यजमानमेव सुवर्गं लोकं गमयित्वा तेजसा समर्थयति यजमानो वा एककपालः स्वर्गो लोकाहवनीयः यदेककपालमाहवनीये जुहोति यजमानमेव सुवर्गं लोकं गमयति यद्धस्तेन जुहुयात् स्वर्गाल्लोकात् यजमानमवविध्येत् सृजा जुहोति स्वर्गस्य लोकस्य समर्यै यत्राङ्वज्येत देवलोकमभिजयेत् यद्दक्षिणापितृलोकं यत्प्रत्यक् तक्षाकंसि यज्ञकं हन्युः यदङ्गे मनुष्यलोकमभिजयेत् प्रतिष्ठितो होतव्यः एककपालं वै प्रतितिष्ठन्तं द्यावा पृथिवी अनुप्रतितिष्ठतः द्यावा पृथिवी ऋतवः ऋतो न यज्ञः यज्ञं यजमानः यजमानं प्रजाः तस्मात् प्रतिष्ठितो होतव्यः वाजिनो यजति अग्निर्वायुसूर्यः एवै वाजिनः तानेव तद्यजति अथो खल्वाहुः छन्दागुंसि वै वाजिन इति तान्येव तद्यजति सामेवा इन्द्रस्य हरिसोमपानौ तयोः परिधय आधानं वाजिनं भागधेयं यदप्रहृत्य परिधीं जुहुयात् अन्तराधानाभ्यां घासं प्रयच्छेत् प्रहृत्य परिधीं जुहोति गिराधानाभ्यामेव घासं प्रयच्छति बर्हिषि विषिञ्चन् वाजिनमानयति प्रजा वै बर्हिः प्रेतो वाजिनं प्रजा स्वेपरेतो दधाति समुपहूय भक्षयन्ति एतत्सामपि धाक्येते अथो आत्मन्नेव रेतो दधते यजमान उत्तमो भक्षयति पशवो वै वाजिनं यजमान एव पशून् प्रतिष्ठापयन्ति।
श्रेयोपदीय आयत्सम्भूतं भूतं चित्रकेतुप्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्मागस्तेजस्वानागमह्युस्तपन्नभितपन्ने रोचनो रोचमानशोभनशोभमान कल्याणः చిలుకుల మొల్లల శేషలు మీలో చిలుకుల మొల్లల శేషలు మీలో నలుగడ ముసి ముసి నవ్వులివి నలుగడ ముసి ముసి నవ్వులివి నలుగడ ముసి ముసి నవ్వులివి కందువ మీనిచ్చ కళ్యాణమునకు అందములాయను అదననివి అందములాయను అదన
సంపెంగ శేషలు సమరతి మీకును ముంపుల ఊర్పుల మూకలివి సంపెంగ శేషలు సమరతి మీకును ముంపుల ఊర్పుల మూకలివి ముంపుల ఊర్పుల మూకలివి ఓం ప్రజాపతిः సవితా భూత్వా ప్రజా అసృజతా తాయేన మత్యమన్యంతాం తాస్మాదపాక్రామన్ తా వరుణో భూత్వా ప్రజావరుణేనాగ్రాహయత్ తా ప్రజావరుణగృహీతాः ప్రజాపతిం పునరుపాధావన్నాథమిచ్చమానాः స ఏతాన్ ప్రజాపతిర్వరుణప్రఘాసానపశ్యత్ తాన్ నిరవపత్ తైర్వై స ప్రజావరుణభాసాదముంచత్ యద్వరుణప్రఘాసా నిరుప్యంతే ప్రజానామవరుణగ్రాహాయ तासान् दक्षिणो बाहुन्यग्न आसीत् सव्यप्रसृतः स एतान् द्वितीयान् दक्षिणतो वेदि मुदहन् ततो वै स प्रजानान् दक्षिणं बाहुं प्रासारयत् यद्वितीयान् दक्षिणतो वेदि मुद्धन्ति प्रजानामेव तद्यजमानो दक्षिणं बाहुं प्रसारयति तस्माच्चातुर्मास्य याज्यमुष्मिन् लोकौ भयाबाहुः यज्ञाभिजितगह्यस्य समात्राद्वेदि असम्भिन्ने भवतः तस्मात् प्रथमात्रं यगंसौ उत्तरस्यां वेद्यामुत्तरवेदिमुपोपति असवो वावुत्तरवेदिः असो नैवावरुन्धे अथो यज्ञपरुषोऽनन्तरित्यै एतद्ब्राह्मणान्येव मञ्चहवीगुंषि अथैष इन्द्राग्नो भवति प्राणावानुः वा एतौ देवानां यदिन्द्राग्नि यदि इन्द्राग्नो भवति प्राणापानामेवावरुन्धे पूर्णाहुतिमुत्तमान् जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति
अथ इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुर्प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा। जयलक्ष्मी वरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा अम्मा जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा अम्मा जयलक्ष्मी वरलक्ष्मी संग्राम वीरलक्ष्मी प्रियुरालवै हरिकी बेरसितिवम्मा जल निधिलोनी पसनैन मीगडा पाल जल निधिलोनी पसनैन मीगडा पाल जल निधिलोनी पसनैन मीगडा मेलिमि तामिरलो सुवासना पाल जल निधिलोनी पसनैन मीगडा मेलिमि तामिरलोनी मिन्सुवासना नीलवर्णु निंडिन निधानमवै नीलवर्णु नूरमुपै निंडिन निधानमवै ఏలేవు లోకములు మమ్మేలవౌమా ఏలేవు లోకములు మమ్మేలవౌమా అమ్మా జయలక్ష్మి వరలక్ష్మి సంగ్రామ